नमस्ते तेषां मङ्गलं येषां कृष्णो भगवान् मङ्गलाय नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते लक्ष्मी नारायणाभ्यां नमः वाणीरण्यगर्भाभ्यां नमः महेश्वराभ्यां नमः श्रीवृन्दाभ्यां नमः विजयशिष्टाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामाधिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्गोदायनाचार्येभ्यो नमः प्रारम्भकालः सोहोत्तमस्तु भवन्तो ब्रवन्तो प्रारम्भकालः सोहोत्तमस्तु विष्णु वर्तमानस्य ब्रह्मणः जयलक्ष्मी नाम्याः उत्तराषाढनक्षत्रे मकरराशौ जातायाः सर्वारिष्टशान्त्यर्थं ये ग्रहारिष्टस्थाने विद्याः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलाप्त्यर्थम् अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जातायाः चेतन कुमार नामधेयस्य सर्वारिष्टशान्त्यर्थं मूला नक्षत्रे धनुराशौ जातायाः पवन कुमार नामधेयस्य सर्वारिष्टशान्त्यर्थं गंगम्मा नाम्याः मातुः सर्वारिष्टशान्त्यर्थं गौरीश नामधेयस्य सर्वारिष्टशान्त्यर्थं सर्वेषां सहकुटुम्बानां मम मध्ये सर्वे सर्वदेवता कुलदेवता पूर्णानुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थम ओम दीपावली पर्व काले श्री महालक्ष्मी देवता पूर्णानुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थे महालक्ष्मी देवता सन्निधाने यावच्चूडां भसित सुजतुकुलां जाह्नवी तानमामि गंगा भागीरथी नमः जलगंगा दिवजान पूजान् समर्पभूतानां तामेव भक्वे श्रियं महालक्ष्मी नमः हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि ओम सर्वावाधात्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वजागार्यस्मद्वैरिविनाशनम् आवाहित देवताभ्यो नमः ओम पुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम सनामपूजां करिष्ये ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लंबोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूम्रकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः भालचन्द्राय नमः गजाननाय नमः कुमारगुरवे नमः सर्वसिद्धिप्रदायकाय श्री विघ्नेश्वराय नमः नामपूजां समर्पयामि ब्राह्म्ये नमः माहेश्वरी नमः कौमार्ये नमः वैष्णव्ये नमः वाराह्ये नमः इंद्राण्ये नमः चामुण्डाये नमः महालक्ष्मी नमः धनलक्ष्मी नमः धान्यलक्ष्मी नमः सिद्धिलक्ष्मी नमः श्री महालक्ष्मी नमः नामपूजां समर्पयामि ओम देवताभ्यो नमः नामपूजां समर्पयामि आवाहित देवताभ्यो नमः नामार्चनपूजनं समर्पयामि धूपम् आघ्रापयामि ओम वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूरचिदूरधूपं तं धूपतं धूपोर्मजं वयं धूर्वा महाधूपमाग्रापयामि बुद्धि इत्यस्य जातवेदो भक्तं निरोधिं मम पशोपश्चमह्यमावह जीवनं च दिशो दिश साज्यं च वर्तिसंयुक्तं मुनिना योजितं मया गृहाणि वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां प्रभाकरो महातेजः दीपोऽयं प्रतिगृह्यतां बुद्धि इत्यस्य जातवेदो भक्तं निरोधिं मम पशोपश्चमह्यमावह जीवनं च सोमवरादेतो यतः निवेदाः सनः परिषदति दुर्गाणि गोष्ठवृक्षे बहुलान उर्वे भवादोकायतनयाय संयोः विश्वालिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुर्वसागृणानोऽस्माकं बोधति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः प्रत्नोषिकमेद्यो अध्वरेषु धनाष्टहोतारभ्यश्च सत्से स्वाञ्चाग्ने तनुवं विप्रयस्वास्मभ्यं च सो भगवाजस्व गोभिर्जुष्टमयिजोषिक्तन्तवे इन्द्रविष्णोरनुसञ्चलेम नाकस्य मृष्टमवि संहसा नो वैष्णवें लोक इहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् देवीं वाचमदने